सिंध जी राणी कराची में बहरिया टाउन खिलाफ सिंध एक्शन कमेटी के सॾ ते बहरिया टाउन के मुख्य गेट आॾो धरणे दौरान आवाम जो समुंड थी पियो। सॼो इलाइक़ो सिंध ते वाला नामंज़ूर के नारनि सां गूंजी उथियो। सिंध एक्शन कमेटी के सॾ ते क़ौमपरस्त कारकुननि, सिविल सोसाइटी के नुमाइंदनि ऐं शहरनि जा काफ़िला बहरिया टाउन के गेट अॻियां पहुता ऐं वॾे अंग में कारकुननि बहरिया टाउन के गेट अॻियां सुपर हाईवे ते धरणो हयो, जंहिं सबबु ट्रैफिक मुअत्तिल थी वई। धरणे में सिंध के सूरमियुनि जो भी वॾो अंग शरीक थियो। उनखां सवाइ ॿारड़ा बि इन सफ़र में शरीक हुआ। असांखे फ़ख़ुरु आहे त असां पंहिंजी सिंध लाइ निकिता आहियूं ऐं असां ॿियनि न्याणियुनि खे बि इहो ई चवंदासीं त उहे निकिरनि, सिर्फ़ु मर्द न पर न्याणियूं बि निकिरनि, ताकि असांखे असांजी सिंध खे या असांखे पंहिंजा हक़ मिलनि ऐं असां अक़लियत में न शुमार थियूं। आप इतने लोगों के घर मस्मार करते जा रहे हैं, आप एक बड़े पैमाने पे लोगों की नकल मकानी और जिस बुरी तरीके से सिंध की सूरत हाल है, माशी सूरत हाल देख लें, समाजी सूरत हाल देख लें, सियासी इकोनॉमिकली तौर पे आप देख लें, वर्स्ट से वर्स्ट होता जा रहा है। आखिर आप सिर्फ अपने गठजोड़ के लिए आप मलिक रियाज को सिर्फ नवाजे जा रहे हैं, कब तक करेंगे आप ये? अगर आज भी आपने इस आवाज़ को नहीं सुना तो फिर आप समझ लें कि सिंध के लोग आपको पीपल्स पार्टी को वोट नहीं देंगे। जीअं त तव्हां सभिनि खे ख़बर आहे त बहरिया टाउन जेको प्रोजेक्ट आहे इहो जेको आहे सो सिंधियुनि जे हक़नि जी लताड़ आहे। सिंध सां वेसाघाती आहे, सिंध सां नाइंसाफ़ी आहे ऐं इहा वेसाघाती अॼु जी नाहे। जॾहिं खां पाकिस्तान आज़ादु थियो आहे तॾहिं खां असां सां वेसाघातियूं थींदियूं पियूं अचनि। कॾहिं असांखे असांजे लीडरनि जा लाश था मिलनि, कॾहिं 1 यूनिट, कॾहिं कालाबाग डैम, अहिड़े क़िस्म जूं वेसाघातियूं असां सां शुरू खां वठी थींदियूं पियूं अचनि ऐं अॼु सॼी सिंध गॾु थी आहे ऐं हर वेसाघाती ते सिंध ईअं ई गॾु थींदी। सिंध जा ॿार बच्चा, मर्द, नौजवान, औरतूं, छोकिरियूं सभु ईअं ई हमेशह गॾु थींदियूं रहंदियूं ऐं असांजो एहतजाज हमेशह क़ाइमु रहंदो जेसिताईं मलिक रियाज़ पंहिंजी इन ॻाल्हि तां हथु नथो खणे, उसिताईं असां पंहिंजो एहतजाज जेको आहे सो मरण घड़ी ताईं जारी रखंदासीं। हैरत होती है कि पीपल्स पार्टी जो सिंध की जमात है, सियासी और वफाकी जगह पर भी सिंध को रिप्रेजेंट करती है, वो आज बहरिया टाउन के मलिक रियाज के पीछे खड़ी हुई है और उसको बचाने के लिए हर वक्त खड़ी हुई है। हमें तो हैरत है इस बात की। क्या होना चाहिए, क्या मुतालबात हैं आप? भाई ये ज़मीन जिनकी है उनको वापस होनी चाहिए। ये ज़मीन पे कब्जा किया है, सारे लोग जिनकी है, जिनकी ये सदियों से ज़मीन है, उसके ऊपर कब्जा करके और किसी और को देना, ये तो इस जगह को कॉलोनाइज करने के मुताबिक है। सालनि खां वठी जॾहिं खां सिंध असांजी सिंध त हमेशह खां ई आज़ादु आहे, पर हुन ते कब्ज़ा कया था वञनि ऐं असांजी कराची खे ते कब्ज़ो कयो थो वञे, त उन हवाले सां असां आया आहियूं ऐं जेसि ताईं जेको बि धारा क़ौम हिते अचे थी उहा हितां हली न वेंदी तेसि ताईं असां पंहिंजो असां जामशुरे खां आया आहियूं। रस्ते ते का रुकावट? जी जी बिल्कुलु, इलाही सारी पुलिस हुई, मोबाइल हुयूं, उहे असांखे रोके वेठियूं हुयूं ऐं असांजी फुल चेकिंग करे पोइ हुननि असांखे छॾियो आहे। एतिरी पुलिस आहे, एतिरो त तव्हां दहशतगर्दनि जे पोयां कोन निकिरंदा आहियो। तव्हांखे सिंधियुनि जो एॾो ख़ौफ़ आहे छा? एॾो डपु थी वियो अथव इन मलिक रियाज़ खे प्रोटेक्ट करण लाइ तव्हां जेको आहे उहा एतिरी पुलिस मोकिली आहे? बहरिया टाउन आॾो सिक्योरिटी जा गैर मामूली इंतज़ाम कया विया हुआ। ईंदड़ वेंदड़ समूरा रस्ता खंडेदार तारूं रखी सील करे पुलिस ऐं रेंजर्स मुक़ररु कई वई। सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां बहरिया टाउन आॾो धरणे लाइ निकितल काफ़िलनि जी रस्ता रोक कंदे मलीर, ठठो, बदीन ऐं जामशोरो सूदो मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पुलिस काफ़िलनि खे रोके वरितो। खारदारनि ऐं कंटेनरनि सां मामला बंदि कोन थींदा, छो त असुल ॻाल्हि आहे ज़मीन, असांजी ज़मीन आहे, असीं पंहिंजी ज़मीन खे बालार कोन करणु ॾींदासीं। अॼु सॼी सिंध जो शऊर गॾु आहे, ॿिए तरफ़ ज़रदारी ऐं जेको आहे मलिक रियाज़ गॾु बीठा आहिनि, उहे अकेला थी विया आहिनि। सॼी सिंध हिन मनसूबे जे ख़िलाफ़ मुतफ़िक़ा राय थी चुकी आहे। तव्हां मीडिया ॾिसो, इलेक्ट्रॉनिक मीडिया लिखो, सोशल मीडिया ॾिसो, हर हिकु हंधि न सिर्फ़ु सिंध पर गैरतमंद वतन दोस्त सिंधी जेको कंहिं बि मुल्क में रहे थो उहो बि इन्हनि में शामिल थी चुको आहे। बाक़ी सरकार, सिंध सरकार, पीपल पार्टी गवर्नमेंट
जेको हिननि मलिक रियाज़ ऐं ॿिया जेके बहरिया प्रोजेक्ट्स जा जेके मालिक आहिनि ज़रदारी एंड कंपनी, इहे इन्हनि सिंध पुलिस खे एक्टिव करे जिते किथे ब्लॉक पिया कनि। जेकॾहिं हिते कर्फ्यू बणी छॾीनि, सॼो ब्लॉक करे छॾीनि, तॾहिं बि जेको सो सिंध जो यकजा आवाज़ हींअर मुतफ़िक़ थी चुको आहे त हीअ जेका कॉलोनाइज़ेशन लॉ, सिंध जी लैंड ग्रैबिंग, आसिफ़ ज़रदारी एंड कंपनी, पीपल्स पार्टी गवर्नमेंट, ही बिल्डरनि जे मार्फत, मलिक रियाज़ ऐं ॿियनि जे मार्फत जेके मुख़्तलिफ़ मेगा प्रोजेक्ट्स थिया आहिनि, इहे सिंध जी कॉलोनाइज़ेशन खे था रखीनि। इन करे इनखे रद्द कयो वेंदो। भले इन मलिक रियाज़ जे चवण ते डिप्टी कमिश्नर ॼामशोरो, ठट्टो ऐं कराची धड़ाधड़ लखा एकड़ लिखी ॾेई चुका आहिनि, हितां खां वठी दादाबाई ताईं लिखी ॾेई छॾियूं अथनि बनियूं, पर दादाबाई जी एक्सटेंशन जो पोइ ख़ाब ॾिसनि, पहिरीं ही पंहिंजा मनसूबा मौजूदा एक्सटेंशन बचाइनि त ख़बर पवे। मलिक रियाज़ जो रुगो दिफ़ा नथो कयो वञे, पर ही सिंध जे ज़मीनुनि ते हिननि जेको कब्ज़ा कया आहिनि, उन्हनि कब्ज़नि जो दिफ़ा कयो पियो वञे। ऐं जेके रुकावटूं विझनि था पिया, जॾहिं अवाम जो समुंड उथंदो आहे ऐं अवाम जी नफ़रत जॾहिं पंहिंजो जलवो ॾेखारींदी आहे, त ज़ुल्म जूं सभु दीवारूं टुटी पवंदियूं आहिनि। हिन अवामी समुंड खे कोई बि रोके नथो सघे। सिंध जे ज़मीनुनि ते हिन जेके कब्ज़ा कया आहिनि, हीअ कब्ज़नि जे ख़िलाफ़ु जिदोजहद आहे। हीअ बहरिया खां असां रुगो शुरूआति कई आहे। तव्हां सॼो जामचोरो सुपर हाईवे रोड ॾिसो, हीअ हिन जी 80 खां वठी प्लानिंग हुई, ऐं हाणे उहे सॼियूं ज़मीनूं करे विया आहिनि। असां समूरियूं ज़मीनूं आज़ादु कराईंदासीं। सुप्रीम कोर्ट खां, सुप्रीम कोर्ट पंहिंजी वर्डिक्ट में चई छॾियो आहे त बहरिया टाउन जो सॼो अमल गैर क़ानूनी ऐं ग़लति आहे। असां हिकिड़ा पुरअमन शहरी जे हैसियत सां, पर इन जो मतिलबु इहो न आहे त सॼी सिंध ते वालार थिए। हिन खे जेतिरा हज़ार एकड़ ज़मीन ॾिनी आहे पीपल्स पार्टी, हीअ वञी ॼामशोरे ताईं वधियो आहे। सवे ॻोठ मिसमार कया अथई, कब्रूं कब्रस्तान मिसमार कया अथई। हीअ रुगो बहरिया न आहे, DH आहे, कींझर ताईं वालार आहे। असां अॼु पुरअमन आहियूं, यकीनन पुरअमन आहियूं। सिंध जूं सभु जमायतूं गॾु आहिनि पीपल्स पार्टी खां अलावा। असां अॼु पुरअमन आहियूं, पर यकीन थो ॾियारां त जेकॾहिं इहो सभु कुझु वालार ऐं हिकिड़ो नओं सिंध जो ख़ात्मो थी, सिंध जे ख़ात्मे करण जी कोशिशि कई वई, त पोइ हेॾा लखे माण्हू पुरअमन न रहंदा। आउं इहो थो चवणु चाहियां त बहरिया टाउन सिर्फ़ु बहरिया टाउन न, पर सिंध में वॾे पैमाने ते वेलार थिए पई। ज़ुल्फ़कार आबाद ऐं ॿेटनि ते बि कब्ज़ा कया पिया वञनि, ऐं हीअ वालार जेका आहे सा ठटे ऐं बदीन ताईं वञी पहुचे थी। असां इन जी मज़म्मत कयूं था, ऐं पहिरीं मज़म्मत असां पीपल्स पार्टी जी कयूं था। जंहिं सिंध खे विकियो आहे ऐं जेको सिंध खे अञा बि विकिणंदो वञे पियो, असां इन जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। अदाई अॼु ही जेको मिड़ाको आहे, जिन्हनि साबित करे छॾियो आहे त पीपल्स पार्टी जेकी आहे सिंध जी ज़मीननि जी हिफ़ाज़त, सिंध जे माण्हुनि जी मालिकी करण में नाकाम थी चुकी आहे, ऐं पीपल्स पार्टी फौरी तौर ते इस्तीफ़ो ॾे। ही जेकी ज़मीन आहिनि सिंधी माण्हुनि जी आहिनि। पीपल्स पार्टी मिस्टर ज़रदारी जॾहिं असांजा नुमाइंदा ब्रोकर थी वञनि ऐं हिकिड़े बिल्डर सां गॾु बीही वञनि, सिंध जे माण्हू सां गॾु न बीहनि, त यकीनन सिंध जो जेको ज़मीर आहे, जेको आवाज़ु आहे, उहो सिंध जे माण्हुनि सां गॾु बीहंदो, सिंध एक्शन कमेटी सां गॾु बीहंदो। मुंहिंजे ख़्याल में सिंध जो माण्हू बाशऊर आहे, सुजाग आहे, इहे सभु रुकावटूं टोड़े, ऐं उन सां गॾोगॾु इहो बि त इहे वकील, इहे ज़मीन ॾियण जा तरीक़ेकार पीपल्स पार्टी जा, ऐं अॼु जेका उन्हनि पुलिस जंहिं तरीक़े सां बीहारी आहे हिन खे रोकण जे लाइ, इहो बि ख़ुदि साबित थो करे त पीपल्स पार्टी सिंध जी ज़मीन जी मालिकी करण जे बजाए बहरिया टाउन जे दिफ़ा जे लाइ हर वक़्तु तयारु बीठी आहे। तंहिं करे सिंध जा माण्हू सुजाग थियनि, पीपल्स पार्टी खे सुञाणनि ऐं पंहिंजे हक़ीक़ी वारसनि खे बि सुञाणनि। ॾिसो, ही गैर क़ानूनी ऐं गैर इख़लाक़ी ऐं हू असांजी ज़मीन ते वालार पियो करे। उन्हनि ॻोठनि खे जेके हज़ारनि सालनि खां हिते आबाद हुया, उन्हनि जूं लीज़ूं कैंसिल करे सिंध गवर्नमेंट सिधो सो हिकु साथारी वारो किरदारु अदा पई करे। असीं उन्हनि खे ॿुधायूं था त ही गैर क़ानूनी जेको मेगा प्रोजेक्ट आहे, इन सां गॾोगॾु खोड़ सारा ॿिया बि आहिनि, पर असीं उन्हनि खे ॿुधायूं था पिया त ही मुकमिल गैर क़ानूनी आहे। असीं उन जी मज़म्मत कंदे ऐं असीं मज़म्मती किरदार जे हवाले सां असीं हिते पहुता आहियूं। असीं उन्हनि खे ॿुधायूं था त ही पंहिंजे गैर क़ानूनी मनसूबा ख़तमु कयो, ऐं असीं उन जा जेके सहूलियतकार आहिनि
ज़रदारी लीग, असी ज़रदारी लीग के चऊं था त पंहिंजा क़िबला दुरुस्त कयो। जो जाहिर है बाहर से लोगों को ला के बसाया जाएगा, जिससे हमारे सिंध जो है उसकी जो डेमोग्राफी है वो तब्दील होगी। उनकी यहाँ पर वोटिंग सिस्टम जो कम होगा, उनकी असम्बलियों में जो रेटिंग है वो कम होगी। तो इसलिए इसका रजिस्ट करना इसका बहुत ज़रूरी है। यह खाली यही नहीं है, एक और बात आपके इल्म में लानी ज़रूरी है, वो ये है कि यहाँ पर जो हमारे सदियों पुराने डेल्टास की वजह से जज़ायर बने हुए हैं, वहाँ पर भी कब्ज़ा करने की कोशिश कर रहे हैं। और ये एक तरह से जो यहाँ पर रहने वाले मछेरे और जो समंदर के साथ जिनका रोज़गार है, उनको भी बेरोज़गार करने का एक बड़ा तरीका है। वहाँ पर भी ला के बाहर से लोग बसाए जाएंगे। तो इस तरीके से पूरे सिंध के लिए एक बहुत बड़ा अजाब है। हम समझते हैं कि इस किस्म की हरकतें जो हैं रियासत को नहीं करनी चाहिए। सिंध जे माण्हुनि खे अक़लियत में त धारनि जी आबादकारनि जूं बस्तियूं पियूं ठहनि अॻवाननि जूं। आख़िर सिंध जा असली धरती धणी जिन सां एॾो नाहक पियो थिए, हुननि सां ज़ुल्म पियो थिए, हुननि जे लाइ पहिरीं तव्हां ॾिसो नौकरियूं न आहिनि। सॼी सिंध जूं ज़मीनूं असां सिंध जा माण्हू आख़िरी दम ताईं हिन भेड़ कंदासीं। बैरिया टाउन जी ज़मीनूं जेतिरे ताईं इहो प्रोजेक्ट रद्द न थींदो, सिंध जा माण्हू सरापा एहतिजाज हूंदा, रोडनि रस्तनि ते हूंदा। ही सिंधियुनि जो क़ौमी एहतिजाज आहे। इन क़ौमी एहतिजाज जो बुनियादी मक़सदु जेको आहे उहो आहे पंहिंजो सिंध जी माना ज़मीनुनि जी वालार, ऐं उन वालार में पंहिंजो सिंध माना सरकार ऐं इस्लामाबाद सरकार मुकमिल तौर ते माना सहूलियतकार बणियल आहे। बैरिया टाउन ऐं बैरिया टाउन सां गॾोगॾु ॿियूं जेके बि रिहाइशी स्कीमूं आहिनि, इहे पंहिंजो कराची खां वठी जामशोरे ताईं मुकमिल तौर ते कब्ज़ा कया विया आहिनि। माफ़ियाज़ पंहिंजो सिंध जी माना ज़मीनुनि ते वालार कई आहे। उन ख़िलाफ़ अॼु समूरी पंहिंजो सिंध माना पंहिंजो एहतिजाज में आहे। धरणे में सॼी सिंध मां वॾी तादाद में माण्हू शरीक थिया ऐं इहे ख़बरूं बि आयूं त केतिरनि हंधनि ते काफ़िलनि खे रोकियो वियो आहे ऐं उन्हनि खे धरणे वारे हंधि पहुचण बि न ॾिनो वियो। तंहिंजे बावजूदि वॾी तादाद में माण्हुनि गॾु थी बैरिया टाउन ऐं उनजे सहूलियतकारनि ख़िलाफ़ पंहिंजी कावड़ जो इज़हार कयो। जॾहिं जलसे जी कार्रवाई हलंदे थोरी देरि गुज़री त कुझु माण्हुनि धरणे जे भरिसां मौजूदु बैरिया जे हदनि में बंडराह जो अमल शुरू कयो, जिन खे स्टेज तां बार बार रोकियो वियो ऐं अॻुवाणनि ऐलान कयो त जेके माण्हू अहिड़ी हरकत करे रहिया आहिनि उन्हनि जो एक्शन कमेटी में शामिल पार्टियुनि सां को बि वास्तो नाहे, बल्कि उहे कंहिं साज़िश तहत धरणे खे नाकाम बणाइण लाइ कंहिं एजेंडा ते आयल आहिनि। ॾिसंदे ॾिसंदे अहिड़ी सूरत हाल पैदा थी वई जो कुझु माण्हू जिन खे सवलाई सां क़ाबू करे सघिजे पियो, जिन खां सियासी धुरियूं बि लातालगी जो ऐलान करे चुकियूं हुयूं, उन्हनि बैरिया टाउन अंदरि वञी बाहियूं लॻाइण शुरू कयूं ऐं मुखिया गेट खे बि साड़े रख करे छॾियो। हिते इहो सुवाल पैदा थो थिए, जॾहिं सियासी धुरियूं भञ शुरू करण वक़्तु ई उन्हनि खां लातालगी ॾेखारे रहियूं हुयूं ऐं रिपोर्टनि मुताबिक़ उहे 2-3 दर्जन खां मथे माण्हू न हुआ त उते मौजूदु पुलिस फोर्स छो कार्रवाई करण खां कीबाए रही हुई। जॾहिं त हिकु राति अॻु ई अमन अमान जे हवाले सां वॾे तादाद में पुलिस घुराई वई हुई ऐं बहरिया जी सिक्योरिटी बि मौजूदु हुई। कंडेदार तारूं लॻायूं वयूं हुयूं ऐं कंटेनर रखी सभु रस्ता बंदि कया विया हुआ। त पोइ कीअं उहे 2-3 दर्जन माण्हू अंदरि दाख़िल थियण में कामयाबु थिया ऐं कंहिं उन्हनि खे न रोकियो ऐं उहे आज़ादाणे नमूने पंहिंजी कार्रवाई कंदा रहिया। इन्हनि 2-3 दर्जन माण्हुनि ख़िलाफ़ु कार्रवाई करण बदिरां पुलिस धरणे में शेल वसाया, जिन में ॿारड़ा ऐं औरतूं बि शामिल हुयूं। जेकॾहिं अहिड़ी फुर्ती इंतिज़ाम उन्हनि दर्जने माण्हुनि खे अंदरि वञण खां रोकण लाइ ॾेखारे हा त अहिड़ी सूरत हाल ई पैदा न थिए हा। इहा सिधी सही इंतिज़ामी नाकामी आहे जो इन्हनि सियासी पार्टियुनि जे लातालगी वारी हिमायत हूंदे बि उहा कुझु माण्हुनि खे क़ाबू करण में नाकाम थी, जेके अवाम जी जाइज़ कावड़ खे नाजाइज़ बणण जी कोशिशि करे रहिया हुआ। छाकाणि त अवाम मक़ामी माण्हुनि जे हक़नि ऐं सिंध जे वसीलनि जी फुरलोट ख़िलाफ़ु पुरअमन नमूने पंहिंजो एहतिजाज जो इज़हार करण लाइ पहुतल हुआ, जिन खे अंग्रेज़नि ते ॻणाइण जेतिरनि माण्हुनि ॿियो रंग ॾियण जी कोशिशि कई। आख़िर उहे माण्हू केरु हुआ? इन ई सुवाल जो जवाबु इंतिज़ामिया जे जवाब जो घुरिजाऊ आहे।